चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। गे बाबा चोदी पतिया नतिया पटना बाजे कहे छी त कमौतो नहीं तो खैबे लौड़ा है देवर से जे बूढ़ चटावे छे भेर भेर रात गाड़ी गाड़ी का हो भौजी तोहर भतार जे पटना रहेला ओकरा लंड से धुआं नहीं के फेंकत का कि देवड़ा से तू ढोड़ी चटावत बारू। समझ रहे हो आप समझ रहे हो अच्छा तो अपने आप घर में घटना घटेला रे छिनड़ी तो उन्हीं के ना बूढ़ में सुलेशन लगा के चोदे के चाहिए समझ ले बाबा चोदी। गे बाबा चोदी ढोड़ी देख के तोहार तो हमरे लंड खड़ा हो गईल तो तोहर देवर कैसे बर्दाश्त करके रही रे बताओ बाबा चोदी छिनड़ी। ए भौजी तू ही बतावा कि कैसे लोग परदेश में मजा मारेला। परदेश में लोग मजा नहीं खे मारेला बीबी के याद करके मुठ मारेला समझ लो बाबा चोदी। अच्छा तो एकरा के दुर्घटना कहल जाला। ए बाबा चोदी हमरा पढ़ेबे तू एकरा के दुर्घटना ना दुर्घटना कहल जाला जेकरा बूढ़ में जुदाई होला ओकरा के दुर्घटना कहल जाला रे बाबा चोदी। रे बाबा चोदी ई पहले से उठ चटना बूढ़ चटना न रहली तू बूढ़ चटा के उठ चटा के एकरा पागल केले बाड़ी समझ ले बाबा चोदी। अगर रोआ लोग के इसने घर फार कॉमेडी देखे के बाद चैनल के लतिया के उजर कर दी प्लीज। खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।